कजरवा करिया लगहला रानी नजरवा केहू ना मारी रे। अरे रे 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 अभी सुतला बाड़ू का हो? तोहरा जिम्मा कुछ काम धंधा नहीं किया का? रे माई माई रे इतना तेज हमार पेट दर्द करता और तोहरा खाली काम धंधा लौकता। चला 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 है तहरा रोज के नौटंकी के हम जानत तानी। चुप रहा ला है सुना। इनोलिया दहना बलम जी इनोलिया दना इनोलिया दना बलम जी इनोलिया दना कि पेट में उई मां कि पेट में होला दर्दिया फिनो बलम जी इनोलिया दना कि पेट में होला दर्दिया फिनो बलम जी इनोलिया दना। अरे लिया दना जल्दी। सिर फटिकिया के पसुल खैनी पियनी कोला पेपसी ऊपर बियर पियनी ऊपर से हजमोला। सिर फटिकिया के पसुल खैनी पियनी कोला पेपसी ऊपर बियर पियनी ऊपर से हजमोला। चटर पटर खइला से दूरे चटर पटर खइला से दूरे रहनी रातो दिनो बलम जी इनोलिया दाना कि पेट में ओई मां कि पेट में होला दर्दिया फिनो बलम जी इनोलिया दाना कि पेट में होला दर्दिया फिनो बलम जी इनोलिया दाना। बेसी पैसा खर्च ना होई थोड़े में फरी आई जादू जैसन काम करेला बाटे निमन दवाई। बेसी पैसा खर्च ना होई थोड़े में फरी आई जादू जैसन काम करेला बाटे निमन दवाई। होला दर्द जब रात में हमरा होला दर्द जब रात में हमरा आवे न तनिको नीनो बलम जी इनोलिया दाना कि पेट में ओई मां कि पेट में होला दर्दिया फिनो बलम जी इनोलिया दाना कि पेट में होला दर्दिया फिनो बलम जी इनोलिया दाना। हाय रे माई दुख में साथी न हो बा दूसर कोई से होई चंद्रशेखर स्वर्ग सिधर ले कैसे कही के रोई। दुख में साथी न हो बा दूसर कैसे होई चंद्रशेखर स्वर्ग सिधर ले कैसे कही के रोई। अजय देवरवा से कही दा कि अजय देवरवा से कही दा कि जाके जरूरी किनो बलम जी इनोलिया दाना कि पेट में ओई मां कि पेट में होला दर्दिया फिनो बलम जी इनोलिया दाना कि पेट में होला दर्दिया फिनो बलम जी इनोलिया दाना। इनोलिया दाना बलम जी इनोलिया दाना इनोलिया दाना बलम जी इनोलिया दाना कि पेट में उई मां कि
पेट में होला तो रतिया फिनो बलम जी इनो ली